जी नाज़रीन हिन वक़्त असीं सवें ॻोठनि खे ॻंढींदड़ जोही हाजी ख़ान रोड ते मौजूदु आहियूं। ही रस्तो जेको आहे गुज़िरियल ॿोॾि खां मुकमल तौर ते तबाह थियल आहे। अचो त हितां जेके गुज़र कंदड़ ॻोठाणा आहिनि उन्हनि खां मालूम कयूं त हुननि खे हिन रोड रस्तनि जे ख़राबु हुजण जे करे कहिड़ियूं तकलीफ़ूं थियनि थियूं। परेशानी आहे, तमामु रोड ख़राबु आहे। कॾहिं खां पाणी लही वियो आहे, सुकी वियो आहे, अञा ताईं रोड कोन थो ठहे। तमामु तकलीफ़ थी थिए। हींअर बि ॿारड़ा ॾेखारे दवाऊं गॾु आहिनि असां वटि। किथे बि का शइ तमामु सुबुह जो निकिरूं था, शाम जो वापसि घर था वञूं। रोड तव्हां पाण ॾिसो था हालत रोडनि जी। त एमरजेंसी वारो माण्हू जो होॾां निकिरे मोटरसाइकिल ते केॾी महिल वञी पहुचे इस्पताल ते। 2-3 वाक़िया अहिड़ा थिया बि आहिनि काचे वारे माण्हुनि जा। उहे माण्हू इस्पताल ताणी न पहुची सघिया, अधु वाट ते दम ॾिनो। हींअर पाण ॾिसो पिया जेके ॿार बचे वारा माण्हू आहिनि वीचारा परेशान, जंहिं वटि वज़न आहे उहो परेशान। रस्ते जो हाल ठुप कोन्हे, जंहिंखे चवनि था हा अॼु सुभाणे ठहे थो। ॾिसी थो किरन जो हेसि ताणी कमु थोरो कंदा, ईंदा कलाक त पोइ वरी लभनि ई कोन था, हफ़्तनि जा हफ़्ता। रास्तो से खराब लॻो पिया, सफ़ा हालत लॻी पई आहे, बीमारी बड़ी लॻी पई त असां सफ़ा हिते एतिरा परेशान आहियूं, सॼी आवाम परेशान लॻी पई आहे। बसि तव्हांखे अपील आहे सभिनीनि खे त असांखे रस्तो ठाराए ॾियनि। रस्तो कहिड़ो कोन ठाहियो साईं? तकलीफ़ ॾींहों ॾींहुं माना वधनि था, पटा बटा भॼनि था, गाॾियुनि जा नुक़सान थियनि था, गाॾी किरे बि सघे थी, माण्हुनि जो बि नुक़सान थी थो सघे। बसि वॾो रिक्स आहे, हलणो थो पए। बाक़ी जेको बीमार पिया असीं मिटी जे करे, ड्राग जे करे सर साईं ख़बर काई कान थी पए। चवनि था होॾां मथां बंदि ॿधिजे अलाए छा, पोइ ठाहींदासीं, माना बंदि जे करे वरी चए ठाहींदासीं, वरी बंदि न ईंदी, वरी चए लुड़ी वेंदो। यको यको ख़राबु आहे साईं, तक़रीबन हिननि खे साल ॾेढ थी वियो आहे यको। हिन पासे साईं हेरो खाना, ड्रिग ऐं बरी, हेॾां टिबाई लुंड, यको हाजी खान, घणा ॻोठ आहिनि माना तक़रीबन। हा सवें ॻोठ आहिनि। साइकिल मोटर जो को बचड़े वारो अचे जो एमरजेंसी वारो अचे थो त सूरन में आहे। रस्ता ठहनि कोन था, का शइ कोन्हे, माण्हू घणा परेशान थी विया। हिते तव्हां ॾिसो था त धूड़ ई धूड़ आहे, रस्तो आहे कोन। जेके ठाहिनि था त वरी छंडकार कोन था ॾियनि। तकलीफ है क्योंकि अब जाहिर बात है कच्चा रोड है, डस्ट है उसके ऊपर, तो वो तो होगा। बहरहाल ये है कि अल्लाह करे, हुकूमत को चाहिए कि इसको जरा पक्का कर दे, बना दे तो बड़ी मतलब अच्छा हो जाएगा। अभी थोड़ी सी प्रॉब्लम है, लोगों को मोटरसाइकिलों पे जाते हैं, बड़ी गाड़ी जब जाती है उसमें भी रुकावट है जगह जगह में, तो अल्लाह करे कि सही हो जाए। अमर लाशारी, KTN न्यूज़ जो